छः महीने की सजा हुई थी कन्विक्शन के बाद इसको कुछ टाइम दिया गया था सुरेंडर के लिए उसी के दौरान ये वहाँ से दुबई चला गया दुबई से फिर इंडिया आ गया ये और इसकी जो इंटेरोगेसन है उसमें ये सामने आया कि एक बहुत बड़ा ड्रग रैकेट था जिसका ये पार्ट था ड्रग रैकेट जो है वो एक एनक्रोचैट मोबाइल्स एक होते हैं वो यूज़ करते थे जिसमें इनका कम्युनिकेशन आपस में बिल्कुल सिक्योर रहता है इनक्रिप्टड कम्युनिकेशन रहता है और इसकी जो बैकग्राउंड है कि ये बटाला एरिया का रहने वाला है यहाँ पंजाब का और इसके पेरेंट्स जो है फादर है 1988 में जर्मनी चले गए थे ये 2002 में जर्मनी गया था वहाँ से जब कन्विक्शन हुई उसके बाद यहाँ आके इसकी जो एक्टिविटीज़ थी अभी इंटरनेशनल क्योंकि ये बहुत बड़े इंटरनेशनल ड्रग रैकेट का पार्ट है यहाँ पे भी ये कोशिश कर रहा था इसी तरह का एक नेटवर्क इस्टेब्लिश करने का तो मोगा पुलिस ने एक एफ दर्ज की थी जिसमें वन के जो हेरोइन है उसमें रिकवर हुई थी दो अक्यूज अरेस्ट हुए थे उसी केस में एक मंदीप सिंह नाम के शख्स की इन्वॉलमेंट आई थी जो यूएसए का रहने वाला है और मनदीप सिंह और सिमरनजोत सिंह संधू जो टच में थे और ही ट्राइंग पे भी कुछ उनको आइडेंटिफाई करके जहाँ पे नेटवर्क एस्टेब्लिश किया जाए तो बहुत बड़ी अचीवमेंट है मोगा पुलिस की पंजाब पुलिस की इन कलेबोरेशन विद सेंट्रल एजेंसी तो अभी फर्दर जो है इसका प्रोसीजर पूरा करके इस केस में जिस केस में जर्मनी में वॉन्टेड है तो जर्मनी जो एजेंसी है इसको लेके जाएंगे इंडिया से पोच्चेण चार्ण पोच्चेण चार्ण पोच्चेण पोच्च ਦਾ ਮਾਫੀਆ ਨਾਲ ਉੱਥੇ ਵੀ ਜੁੜਿਆ ਸੀਗਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਇਹਨੇ ਲਿੰਕ ਚਾਹੀ ਜਿਹੜੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਇਹਦਾ ਦੇਖੋ ਇਹਦੀ ਇਹਦੀ ਰੈਸਟ ਪੈ ਗਈ ਹੈ ਹੁਣ ਇਸ ਕੇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਦੇ ਤੋਂ ਪੁੱਛ ਕੇ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਮਨਦੀਪ ਸਿੰਘ ਦੇ ਨਾਲ ਇਹਦੀ ਕੁਝ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਇਨਵੋਲਵਮੈਂਟ ਨਜ਼ਰ ਆਈ ਹੈ ਪ੍ਰੀਲੀਮਨਰੀ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਫਰਦਰ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਹੋਏਗੀ ਹੋਰ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਉੱਥੇ ਨੈਟਵਰਕ ਸੀਗਾ ਉਹ ਬੜਾ ਵੱਡਾ ਨੈਟਵਰਕ ਸੀਗਾ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਬੰਦੇ ਇਨਵੋਲਟ ਸੀਗੇ ਬਹੁਤ ਵਾਰੀ ਇਹ ਬੇਸਿਕਲੀ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਟੈਕਸੀ ਚਲਾਉਂਦਾ ਸੀ ਸੋ ਟੈਕਸੀ ਤੋਂ ਫਿਰ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਇਹ ਟਰਾਂਸਪੋਰਟੇਸ਼ਨ ਫਿਰ ਡਰੱਗਸ ਦੀ ਟਰਾਂਸਪੋਰਟੇਸ਼ਨ ਕਰਨ ਲੱਗ ਗਿਆ ਉਸ ਨੈਟਵਰਕ ਦਾ ਪਾਰਟ ਬਣ ਗਿਆ ਸੋ ਸਿਮਿਲਰ ਨੈਟਵਰਕ ਜੋ ਲੱਗਦਾ ਇਹਦੀ ਮੰਸ਼ਾ ਸੀਗੀ ਵੀ ਇੱਥੇ ਵੀ ਐਸਟੈਬਲਿਸ਼ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਇਹ 2020 ਦੀ 487 ਕਿਲੋ ਕੋਕੀਨ ਇਹ 487 ਕੇਜੀ ਕੋਕੀਨ ਹਾਂ ਕੋਕੀਨ 487 ਕਿਲੋ ਜਰਮਨੀ ਚ ਫੜੀ ਗਈ ਸੀ ਫਿਰ 64 ਕਿਲੋ ਮੈਰੀਜੁਆਨਾ इसके पास से 487 केजी कोकीन और 66 केजी मैरिजुआना जर्मनी में पकड़ा गया था

अभी अभी बहुत स्टेज पे है अभी इसकी कुछ रिमांड जाएगा इसका और अगर फर्दर कुछ आएगा तो वो ड्यूरिंग इन्वेस्टिगेशन आपसे शेयर किया इस केस में पंजाब में बनी हुई है को तो क्या जो पूरा इसको सुपरवाइज कर रही है जहां तक लॉ एंड ऑर्डर का इशू है पंजाब पुलिस पंजाब की जैसे हमने देखा पंजाब की जो लॉ एंड ऑर्डर स्थिति है इट इज वन ऑफ ऑफ द बेस्ट इन जो पीछे टाइम्स इंडिया का सर्वे हुआ था उसमें पंजाब दूसरे नंबर पे था लॉ एंड ऑर्डर के पॉइंट ऑफ व्यू से और इस पर्टिकुलर इशू की जब हम बात करें तो दो केसेस अब तक सामने आए एक लुधियाना रूरल में एक जलंधर रूरल में एक ढाका पुलिस स्टेशन का था और एक नूरमैल पुलिस स्टेशन का था दोनों केसेज में एफ रजिस्टर हुई है एज पर लॉ उसमें कार्रवाई की जा रही है और पूरी तरह से पंजाब पुलिस पंजाब गवर्नमेंट सीएम साहब की तरफ से पूरी तरह से अशरिटी है कि पंजाब में हंड्रेड परसेंट इसकी जो है नेशनल हाईवे का प्रोजेक्ट है इसको इंप्लीमेंट किया कि इस तो है उन्होंने जहां पे भी देखो हमारे सारे सीपीएसएसपीस को पूरी तरह से यहां पे भी उनकी तरफ से कोई डिमांड आएगी जहां पे भी उनको जरूरत होगी जिस जिस एरिया में जिस जगह पे जिस हाईवे प्रोजेक्ट पे पूरी सुरक्षा दी जाएगी उनको ਇਹ ਕਮਰੀ ਦਾ ਉਹ ਤੋਂ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀ ਉਹਦੇ ਕੋਲ ਕੁਆਂਟੀਟੀ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ 2000 ਰੁਪਏ ਦੇ ਵਿੱਚ ਬਰਾਮਦ ਹੋਈ ਕੋਈ ਇੰਡੀਆ ਕਦੋਂ ਦਾ ਆਇਆ ਹੋਇਆ ਤੇ ਨੰਬਰ 2 ਤੇ ਉਹਦੀ ਕੀ ਪ੍ਰੋਪਰਟੀ ਉਹਨੇ ਕਿੰਨੀ ਬਣਾਈ ਦੇਖੋ ਜਿਹੜਾ ਡਰੱਗ ਮੰਨੀ ਨਹੀਂ ਡਰੱਗ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਮਾਤਰਾ ਵੱਡੀ ਮਾਤਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਦੇ ਕੋਲ ਡਰੱਗ ਰਿਕਵਰ ਹੋਈ ਸੀ ਜਿੱਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਜਿੱਦਾਂ ਦੱਸਿਆ ਪਹਿਲਾਂ ਕਿ 487 ਕਿਲੋ ਕੋਕੇਨ ਆ ਔਰ 60 ਕਿਲੋ ਮੈਰੀਜੂਆਨਾ ਹੈ ਔਰ 10 ਕਿਲੋ ਹਸ਼ੀਸ਼ਾ ਹੈ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਇਹਦੀ ਹੁਣ ਤੱਕ ਪੁੱਛਗਿਛ ਹੋਇਆ ਕਿ ਸਪਟੰਬਰ 2023 ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ ਔਰ ਕਿਉਂਕਿ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕੋਈ ਐਲਓਸੀ ਦੀ ਪ੍ਰੋਵੀਜ਼ਨ ਉੱਥੇ ਨਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉੱਥੋਂ ਐਂਟਰ ਕਰ ਗਿਆ ਸੀਗਾ ਕਾਫੀ ਦੇਰ ਜਦੋਂ ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਕਿ ਯੂਰੋਪੀਅਨ ਜਿਹੜੇ ਵਾਰੈਂਟਸ ਇਹਦੇ ਖਿਲਾਫ ਇਸ਼ੂ ਹੋਏ ਹੋਏ ਆ ਫਿਰ ਇਹਨੇ ਪਹਿਲਾਂ ਰੋਕੂ ਵਾਲਾਇਆ ਫਿਰ ਉੱਥੋਂ ਇਹਨੇ ਦੌੜਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਤਾਂ ਕਰਦੇ ਕਰਦੇ ਇਹ ਕਰੀਬ ਆਪਾਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ 7-8 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਅਬਸਕੋਂਡਿੰਗ ਸੀਗਾ ਇਸ ਕੇਸ ਤੇ ਨਹੀਂ ਅਜੇ ਅਜੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਪ੍ਰੀਲੀਮਨਰੀ ਸਟੇਜ ਤੇ ਜਿੱਦਾਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਅਜੇ ਇਹਨੂੰ ਅਰੈਸਟ ਕੀਤਾ ਹੈ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋਏਗੀ ਫਰਦਰ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਇਹਦੇ ਹੋਰ ਕੰਪਲਿਸਿਜ਼ ਹੈਗੇ ਆ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਆ ਉਹ ਡਿਊਰਿੰਗ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਸਰ ਆਪਾਂ ਐਕਚੁਅਲੀ ਫਲੋਰੈਂਸ ਬਿਸ਼ਨੋਈ ਨੇ ਇੰਟਰਵਿਊ ਕੇਸਿੰਗ ਕਰੂਈ ਐਫਆਈਆਰ ਰਜਿਸਟਰ ਹੋਈ ਕਿ ਜੋ ਪੁਲਿਸ ਅਫੀਸਰਸ ਹੈ ਜਾਂ ਫਿਰ ਜਰਨਲਿਸਟ ਕਰਦੇ ਨੇ ਇੰਟਰਵਿਊ ਨਹੀਂ ਦੇਖੋ ਉਹ ਕੇਸ ਜਿਹੜਾ ਨਾ ਜਿਹੋ ਮਾਜੋਕ ਆਦਤ ਉਹਨੂੰ ਸੁਪਰਵਾਈਜ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਇਸ ਸਟੇਜ ਤੇ ਟਿੱਪਣੀ ਦੇਣਾ ਵਾਜਬ ਨਹੀਂ ਹੋਊਗਾ ਉਸ ਕੇਸ ਤੇ ਨਹੀਂ ਇਦਾਂ ਦਾ ਕੋਈ ਮੇਰੇ ਕੋਲ ਇਦਾਂ ਦੀ ਸੋਚਣਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਇਹ ਜਿਉਂ ਹੀ ਮੈਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹਾਂ ਜੀ ਜਿਹੜਾ ਜੋ ਵੀ ਰਿਪੋਰਟ ਹੈ ਨਾ ਉਹ ਮਾਨਜੂਰਕ ਅਦਾਲਤ ਦੀ ਉਹਦੇ ਚ ਉਹਦੇ ਅਧੀਨ ਹੈਗੀ ਆ ਪੁਲਿਸ ਨੇ ਐਕਸੈਪਟ ਕਰ ਲਈ ਕਿ ਕੀ ਅ ਅੰਦਰ ਇੰਟਰਵਿਊ ਨਹੀਂ ਮੈਂ ਉਹੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਟਿੱਪਣੀ ਦਿੱਤੀ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦੀ ਜੀ ਜਦੋਂ ਤੱਕ ਜਦੋਂ ਤੱਕ ਦੇਖੋ ਜਿਹੜੀ ਸੈਟ ਹੈ ਨਾ ਉਹ ਮਾਨਜੂਰਕ ਅਦਾਲਤ ਦੇ ਹੁਕਮਾਂ ਦੇ ਬਣੀ ਸੀਗੀ ਤਾਂ ਜੋ ਵੀ ਉਧਰ ਫਰਦਰ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨਸ ਹੋਣਗੇ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕਾਰਵਾਰ ਕੀਤੀ ਜਾਊਗੀ उसमें ऐसा है जी आ, हमारे स्पेशल डीजी लॉ एंड ऑर्डर है दी हो तो इसमें हमने सारे जिलों में जितने हमारे डिस्ट्रिक्टी टू ए डी जी तो पी रैंक के जो स्पेशल डीजी के ऑफिसर्स हैं उनको हर ऑफिसर को डिपेंडिंग ऑन द साइज ऑफ द डिस्ट्रिक्ट किसी को बड़ा डिस्ट्रिक्ट दिया गया है कहीं दो डिस्ट्रिक्ट दिए गए हैं तो वो पूरा ऑपरेशन इसमें इंडिपेंडेंस डे के जो होते हैं प्री इंडिपेंडेंस डे होते हैं, पोस्ट उसके बाद जो इंडिपेंडेंस तो वो पूरे जो प्री इंडिपेंडेंस डे ऑपरेशंस हैं वो सारे सुपरवाइज कर किए जा रहे हैं उसमें स्पेशल ऑपरेशन में जो हाइड आउट होते हैं उनकी चेकिंग होती है जो सर इंस्टॉलेशंस सबकी चेकिंग होती है तो लगातार हमारा एक पूरा डिटेल्ड प्रोग्राम है उसमें जो पिछले एक वीक से चल रहा है बहुत हाई लेवल पे इसको मॉनिटर किया जा रहा है इसके, देखो, देखो पठानकोट एरिया में जो हमारी टीम है बहुत उसको बहुत बारीकी से हर चीज को देख रही है क्योंकि जो इंसिडेंट्स रिसेंटली हमने देखा जम्मू कश्मीर में हुए हैं उसके बाद पंजाब पुलिस पूरी तरह से सतर्क है और बॉर्डर एरिया पूरा ही नहीं पठानकोट सिर्फ ये नहीं पठानकोट पूरे का पूरा जो बॉर्डर एरिया है उसको हमने सुपर सेंसिटिव जोन में रखे उस पर पूरी सतर्कता से हम काम कर रहे हैं वही मैं बता रहा था पंद्रह अगस्त को लेके सारे जिलों पे हमने एक ए स्पेशल डी आईजी लेवल के ऑफिसर्स को डिपेंडिंग ऑन साइज ऑफ डिस्ट्रिक्ट किसी को बड़ा डिस्ट्रिक्ट दिया गया किसी को छोटा तो वो वहाँ पे लगातार कुछ लोग कुछ ऑफिसर्स कैंप किए हुए हैं वहाँ पे और उसको क्लोजली सुपरवाइज कर रहे हैं ड्रोन कोऑर्डिनेशन है, को तो है जो पंजाब पुलिस की है और एक फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस जो है वो बीएसएफ की है तो पूरा कोऑर्डिनेशन है हमारा बीएसएफ के साथ और इसमें काफी रिकवरीज हमारी हो रही है ड्रोन बेस्ड जो रिकोवरीज के बाद नहीं और नहीं मेरी ऐसा नॉलेज में नहीं है बट हम तो इतना कह सकते हैं कि पंजाब में पूरी तरह से कानून व्यवस्था को मेंटेन करने के लिए हम वचनबद्ध हैं किसी को भी कानून व्यवस्था के साथ खेलने की इजाजत नहीं दी जाएगी तो वो चेक करवा लेंगे नहीं मुझे मेरी नॉलेज में ऐसा कोई इशू नहीं है जी ठीक है जी थैंक यू